लग गए। सुंदर। कामधेनु गइया रहा, तेला अष्टवसु मन चुरा के लेग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चुरा के लेगत रहे तब तो 60,000 लइका मन कहे लग गे, "रे, ये जग सफल नहीं होय कामधेनु गइया बिना। एक काम करो, खोजो कोन चोर हे तेला।" अउ घेरे लग गे 60,000 लइका। हाँ, राजा सगर के 60,000 पुत्र मन घेरिन, तब बीच में कपिल मुनि महाराज तपस्या में रहे। कोन हे वह? नारायण का अवतार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवहूति अउ कर्दम ऋषि के घर में नौ झन बेटी के बाद एक झन बेटा आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौ झन बेटी कर्दम ऋषि अउ देवहूति के। कइसे? अउ ओकरे घर में एक पुत्र आय, वो नारायण का अवतार, वो तपस्या में लगे रहे गा। उही करा अष्टवसु मन ओ कामधेनु गइया ल बांध दिन अउ भाग गे। 60,000 लइका मन घेरिन तो साधु ल देखिन, कथे, "वाह, ये चोरहा ह कामधेनु गइया ल चोरात रहिसे, अउ पकड़ा के घेरा के तहन वहाँ आँखी मूंद के बइठ गे हे," कहिके ओकर तपस्या ल बिगाड़ दिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये चोर हे, ये ढोंगी हे, कई कई प्रकार के बात करिन। अब 60,000 हे तो कई ठन बात, अपन अपन गुस्सिया के कपिल मुनि, "अरे, हम तपस्या कर रहे थे और भगवान के आराधना में विघ्न कर दिए।" आँखी ल जइसे खोलिस हे, 60,000 लइका मन चंचल ले लेसा गे। जा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी खोलिस अउ 60,000 लइका चंचल ले आगी बर गे, भर भर ले दावा लेसे सही। कइसे? मइनसे लेसा गे ना, लकड़ी नइ लागिस ओकर बर। अतका पावर। संत महात्मा सन एक तो लागे मत, अउ लागत हे त सोच समझ के लागथे। वो कोन जनी का कहि दिही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कहि दिही तेला भगवान पूरा करही ददा, भोरहा मत रबे ते। हैं? रात दिन भजन कीर्तन करत हे त ओकर जबान में भगवान के निवास। हाँ, एक तो लाग मत ओकर सन, आशीर्वाद लो। एक तो हे नहीं, जीवन ल बिगाड़ना हे तब लाग। हे नहीं, 1 साल में नहीं उतरही, 2 साल में उतरही, 10 साल में उतरही नहीं, फेर उतरही क्यों? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कहि दिही ते काट के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चंचल लेसा गे 60,000 लइका, अउ 60,000 लइका लेसइस त खबर सगर ल पर गे गा। राजा सगर आ गे, अउ आके कपिल मुनि के चरण में गिर गे, "प्रभु, ये लइका मन लेसइस ते मन मोरे लइका हे। अनजान में आप ला बुरा भला कहि दिन, तपस्या ल बिगाड़ दिन, अउ मन जल के राख हो गे, एकर उपाय बना देते महाराज, ये मन कइसे तरही तेला बता, हे नी, एकर उद्धार कइसे होय?" तब कपिल मुनि कहे लगे, "राजा सगर, एक काम कर।" कइसे? "सुरसरी गंगा के आराधना करव, अउ जब तक गंगा इहाँ नइ आही नी मृत्यु लोक में, तब तक तोर बेटा मन तरे नहीं, ओला पितृ तर्पण होइच नहीं सकय।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब राजा सगर तपस्या में बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर बेटा रहा असमंजस, ते तपस्या करिस। ओकर बाद असमंजस के बेटा अंशुमान, वहू तपस्या करिस। अंशुमान के बेटा दिलीप, वहू तपस्या करिस। हाँ, ये मन तीनों झन मर गे। ओकर अंशुमान के बेटा के नाव रहिस भागीरथी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई भागीरथी तपस्या करिस नी, तब गंगा प्रकट होइस ददा। अउ गंगा प्रकट होइस तब तो कहे लगे, "भागीरथी, आँख खोल बेटा, तीन पीढ़ी के मन तोर तपस्या करत आत हंव, आज मैं प्रसन्न हंव। का बात हे तेला बता।" कथे, "मोर पुरखा मन 60,000 पुरखा तरफत हे महारानी, अब ते चल देते मृत्यु लोक में, तब पितृ तर्पण कर लेते हंव, ओकरे बर तपस्या करत हंव।" त देख रे, मैं देवलोक के गंगा हंव, अउ इहाँ ल गिरहूं नहीं, त धरती भोंगरा हो जाही, मोर बोग ल संभाले नहीं सके। त एक काम कर, जा, कइसे मोर बेग ल रोकइया खोजबे जा, मैं ऊपर ले गिरहूं, अब गिरहूं त मोर बेग ल रोकइया खोजबे, त कोन रोकही? कथे, तीन झन बड़े देवता हे, तीनों देवता कर जा, कोनो रोक दिही। ब्रह्मा, विष्णु अउ महेश, इमन ठेका ले दुनिया ल चलाय के, उंकरे कर जा। अइसे कहिस तब तो भागीरथी कथे, "ले दई जात हंव, अब व्यवस्था करहूं तब आहूं," किहिस। अउ चले लगे ब्रह्मा करा, खड़ा खड़ा ब्रह्मा ल प्रणाम करिस भागीरथी, "प्रणाम ब्रह्मा देव।" "आव, आव भागीरथी, आव।" "कइसे आय?" "गंगा प्रगट होगे महाराज, अब जहूं कहाथे, मोर पुरखा तर्पण करहूं मैं, हां।" "त कइसे?" "त लेते नहीं जी।" कथे, "नहीं, उंकर बेग ल रोकइया खोजे ल कहाथे वा, त ते रोक देते प्रभु।" ब्रह्मा कथे, "उही गंगा में कमल फूल में मैं फूले हंव। अउ पूरा पानी में रोके सकहूं गा? एके लहरा मारही तो कमल के डंडी वंडी सब टूट जाही। मैं कहां जाहूं तेकर कोई पूरा पानी कोन रोकही ददा? मैं नहीं सकंव भइया।" "त कोन सकही? एक काम कर, ते भगवान नारायण कर जा, त वो रोक दिही गा।" कथे, "अब बोल के देखबे जी जाना।" अइसे किहिस गा, भागीरथी कथे, "अधेड़ उमर होगे डोकरा, अब अभी काला पूरा पानी ल सकही, बने कहाथे बिचारा, सकहूं तेल सकहूं कतिस, नी सकंव तेल नी सकंव कहाथे। अइसे किहिस, अब भगवान नारायण कर चल दिस गा। नारायण क्षीर सागर में सुते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हजार मुड़ी सांप, एती देखना हो, सांप निकले हे। हजार मुड़ी के सांप। कइसे? कई झन भगवान विष्णु मजाक करथे, वाह, सांप में सुत रहिस भाई, नहीं ठंडा ठंडा। सांप में सुतही तेल मजा रही। चल तो पिटपिटी में सुत के बताते। हमन मरहा सांप सन नहीं सुत सकन। हजार मुड़ी के सांप में भगवान सुतही वो। ता ऊंचे पहुंचे लगे भागीरथी ह। तब श्रीमन नारायण नारायण प्रणाम करे लगे, प्रणाम प्रभु। आओ, आओ भागीरथी आओ। कइसे आत? कथे प्रभु, गंगा प्रसन्न हो गे हे गा हमर तपस्या से, अब मृत्यु लोक जाहूं कहाथे ता, तक लेग नी जाते जी। अब बेग ला रोक देतेव महाराज, उइहां ल गिरहूं त वहां धरती भोंगरा हो जाही कथे, त ओकर बेग ला रोक देते। विष्णु जी कथे, मोला कबे त नी सकंव भइया, काबर? ये छेना बरोबर सांप में मैं उफलाए हंव, देखत हस न? कइसे क्षीर सागर में, अउ पानी पूरा ल मैं रोके सकहूं जी, क्षीर सागर में त नहीं उफलाए हंव। तब ब्रह्मा कर गे, वो नी सकंव कथे, तोर कर आए, ते नी सकंव कथस, त कोन रोकही? एक झन हे, वो आँख मुंदा। कैलाश जाते, अब वो हव कहि दिस ते कहि दिस, अउ नहीं किहिस नी, त दुनिया में कोई माई के लाल नहीं हे गंगा रोकइया, उही रोकही त रोक दिही जा। अउ अइसे किहिस भागीरथी जी खिसिया गे, हे भगवान, ब्रह्मा कर गे, ब्रह्मा नी रोकंव कथे, विष्णु जी कर गे, विष्णु नी रोकंव कथे, अब ये कैलाश वाला का ठिकाना हे, त डोंगरी में बइठे हे ते का। अब जा देखंव कहिके शंकर जी कर पहुंचे लग गे। कोन ह? भागीरथी। जय कैलाशी। शंकर जी बइठे रहय, माला जाप करत हे, शिव जी प्रगट। हाँ, भागीरथी पहुंचे लग गे गा। हाँ, हर हर महादेव। कइसे आय भागीरथी? शंकर जी ल कहीं नी बताइस, ओ त्रिशूल खड़े रहय ना, ती कर गिस, अउ बड़े जान पथरा ल मढ़ा दिस, अउ ओकर त्रिशूल के नोक में अपन ढेंटू ल मढ़ा दे हे अइसे। अरे ते कइसे करथस जी? ते हव कबे त का, अउ नी कबे त इहां मर्डर होहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कथे तब बिना कहीं कारण ल बताए, अउ जाने मैं कइसे हव कहूं? नहीं महाराज, ते हव कबे, ब्रह्मा कर गेंव नहीं किहिस, विष्णु जी कर गेंव नहीं किहिस, अउ ते नहीं कबे त मोर उद्धार नहीं हो सकय। ते हव कबे त बनही, आ त का कारण हे त बताबे त तो नहीं, ते हव कबे अउ करहूं कहि का, करहूं कबे तब उतरहूं, नीचे भोसई हूं। अउ मर्डर केस में ते फंसबे किहिस। भागीरथी ब्लैकमेल करत हे शंकर जी ला। अरे शंकर जी कथे, तोर का बात हे, तेला त बता रे भइया, इहां कैलाश में ते मरे के बर आए हस का? कइसे? का बात हे, तेला बता, बोल, तोर दुख के हरण करहूं मैं, बोल। अइसे किहिस तब कथे, प्रभु, तीन पीढ़ी ला हमन तपस्या करेन, तब गंगा प्रसन्न होय। अब देवलोक ले वहां मृत्यु लोक जा, हाँ, लेगे बर हे मोला। अत लेग नी जात जी, प्रसन्न हे त। वाह, ओकर बेग ल संभलइया कहाथे गा, मैं गिरहूं त वहां धरती भोंगरा हो जाही कथे, वहां पताल लोक चल दूं कथे, त कते मोर पुरखा ल तर्पण करहूं मैं। त ओला रोकइया के, ब्रह्मा कर गे, मैं नी सकंव किहिस, विष्णु जी कर गे, नी सकंव किहिस, अउ तिही हव केहे, अउ हव रोकहूं कबे तब बनही, अउ नी कबे त मैं मरहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, अतकी बात बर ते मरे बर तैयार होथस भागीरथी, जा गंगा ल कहि देबे, मैं रोकहूं ओकर बेग ल, जा। अइसे किहिस त तो भागीरथी खुश हो गे, हर हर महादेव किहिस अउ चलते चलिस गा। जा गंगा ल कथे, ले वो गंगा मैया चल गिर। अतका जल्दी हाफ डैम बना डारे रे, कहाथे गंगा, अतका जल्दी बांधा बना डारे। हाँ, हाफ डैम नहीं होय, पूरा डैम हे, पूरा रोक दिही वो। एक बूंद पानी नहीं जाय अंते तंते। त कोन रोकही? ब्रह्मा जी हा। वाह, वो त नी सकों किहिस माता राम। विष्णु जी हा, हाँ, वहू नी सकंव किहिस। हाँ, मोर बेग ल कहां रोके सकही? देख, गंगा ल अहंकार हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोन रोकही? शंकर जी हा। अइसे किहिस त गंगा हंसे लग गे। कइसे कि मैं रोकहूं जा गंगा ल गिरे ल कबे। वो भोरहा मत रबे, गांजा मांजा ल पी के आंखी मूंद के बइठ देथे वो। हे नी? अउ ते जाबे त वाह, मैं थहाच नी पाएंव, मैं आंखी मूंदे रहेंव कहि दिही, ते का बिगाड़ लेबो ओकर? अइसे किहिस भागीरथी कथे, सही कथे ददा, ये त आंखी ल मुंदइया हे, अउ गिर कहत हंव गिर जही, अउ ये आंखी ल मूंद के देख दिही, धपोर दिही, कइसे करहूं मैं? बने पूछ ले, त गिरहूं नी तो तीन पीढ़ी तपस्या बिगड़ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर आगे भागीरथी, सही में रोकबे गा? अइसे किहिस शंकर जी कथे, तोला विश्वास नहीं हे रे? कइसे? मैं हव कहि देंव, हव कहि देंव। अउ तोला विश्वास नहीं हे का? लबरा समझे हस मोला? अब मैं नइ समझे हंव महाराज, वो गंगा माता किहिस हे। कइसे? वो गांजा मांजा ल पिए रथे, भांग धतूरा खवइया हे, आंखी कान मूंद के बइठ ही, अब मैं नइ जाने हंव कहि दिही, का कर लेबे? उसने किहिस, अरे, वो गंगा ल अपन देख के अतका अहंकार हो गे, जा बोल देबे, अपन पूरा ताकत भर गिरही अउ रोकहूं मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो भागीरथी, हाँ, हिम्मत आगे, जा गंगा ल कथे, ले वो गिर, तोर ताकत भर गिर, अउ फेर देख ले, मैं अंते तंते जहूं ना त मोर जिम्मेदारी। ले ना गिर, वो रोकहूं कहाथे कि। अब तो गंगा वो पूरा पानी ऊपर ले गिरही, नानमुन बात, इसने तरी म बोहाथे त कतको गाड़ी मोटर बोहा जाथे। कइसे? हैं? अभी केदारनाथ में होइस हे प्रलय 2013 में, कतका बोहाइस? हे नी? दुई गंगा, भागीरथी गंगा, अलकनंदा, मंदाकिनी, सब मिले। जाबे, हाँ, केदारनाथ, बद्रीनाथ, तब फेर समझ आथे। त बहुत लटपट बांच के आए हंव केदारनाथ, बद्रीनाथ। पर साल सावन में गा, हरिद्वार आए हन, 45 किलोमीटर ले भसकिस। मैं केहेंव, जय भगवान, मोला बचा दे मालिक, काबर नरियर ले रहे हंव। अभी अगले मार्च तक, 26 के मार्च तक बुकिंग हे, साल भर बुक हे, साल भर नइ मरंव मैं। वो तो रजिस्ट्री हो गे, वो जियत रही कहिके त नरियर देवाए हे भगवान। कइसे? पांच-छह घांव हो गे, मैं मरत मरत बांच गेंव, मरबेच नइ करंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान के नाम लेथन त बांच गेन, एके घांव निपट जाथे आदमी। हाँ, तो हम पांच-छह घांव कहाँ के? एक ठन खूंटी नइ गिरे गा हमर आघू में। पैदल यात्रा केदारनाथ गेन, हे नी, बद्रीनाथ, वो तो गाड़ी देखबे ते एती अलकनंदा नदी, इहाँ गिरही तो गाड़ी बांचे न ते बांचा। वो अतकी बड़-बड़ नइ होय, हे नी? अइसे खाई वो अलकनंदा नदी। ओती डोंगरी जतका चढ़त जाबे, ओतकी ऊपर अउ दिखथे, कैलाश हे वो, हे नी? वो डोंगरी के ऊंचाई का नापबे दादा, जतकी चघबे, ओतकी ऊंचाई दिखतेच रथे। वो केदारनाथ चल देबे, तभो ल ओतकी ऊंचाई दिखतेच रही, फेर कोन जनी कतका ऊंच हे। अउ ऑक्सीजन कम हे। केदारनाथ, बद्रीनाथ जात हे, ते मन बीमार हे, ते झन जाए। ओकर बबा नइ बांचे। हमर संग एक झन सेठ गिस हे मोट के, अउ केदारनाथ चढ़े बर चढ़ गे। 9 बजे के रेंगे शुरू करेन त 7:30 बजे पहुंचेन। रच रच पानी बरसत हे, पैदल यात्रा। हमन जंगल राज के अंदर रस रस रेंग देन हमन। तग, हे नी, हम मोट के रहा सुरतात सुरतात चघिस ददा। अउ उहां गिस ते कपूर ल सूंघे हो। कपूर ल, मैं कहा, हे भगवान, ये रात भर में निपट जाही त हमर तमाशा। हे नी मरिस भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां ऑक्सीजन के कम हे। हाँ, अउ स्वर्गारोहण जाबे नी बद्रीनाथ में पांचों पांडव गिस हे। अभी आगे कथा में बताबो, हे नी? हाँ, केदारनाथ की उत्पत्ति कथा में मिलही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो स्वर्गारोहण के रद्दा में जाबे, घर कुरिया के सुरता नइ आय। इधर जातेच रहव का कहे से, तो कैलाश। घर आए के मन नइ होय गा, अतका, अतका मन ह उहां मुग्ध हो जाथे। हाँ, अभी नरियर ले डारे रहेंव त आ गेंव, नइ त महूं नइ आए रहतेंव। जा, उधर जाए रहतेंव मैं। पांचों पांडव मन कइसे उसने स्वर्गारोहण में चल दिन होही, तो मने उसने हो जाथे, वो रद्दा म रेंगबे ते। जइसे ते सरस्वती नदी पार करबे, अउ वो पार जाबे नी स्वर्गारोहण के रद्दा में, वो जगह च उसने जगह हे दादा, तोर मन बदल जाही, घर आए के इच्छा नइ होही। हाँ, तभे पांचों पांडव मन एक एक झन मरत गिन, तब ले चघते गिन। नइ ते एक झन आदमी मरतिस भई हा, पत्नी मरत हे त वो लहुटिस नी, एकर खात खवई करना हे कहिके। ले मर गे, मर गे, रेंग। वो रद्दा च उसने रद्दा हे। हम खुद वो रद्दा में गे रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ले माता राम गिर किहिस गा। ओ गंगा जब, हाँ, गंगा गिरे लग गे। हाँ, शंकर जी, हाँ, देखिस गा श्वेत गंगा। हाँ, गिरत हे ऊपर ले पूरा पानी जी, पूरा समार। शंकर जी देखिस अउ जटा ल बगरा दिस ददा। जटा ल बगराइस त भागीरथी के आँखी चौंधिया गे। एकर जटा करिया, वो श्वेत, ता बिजली चमके सही। चिड़ी री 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 री। हाँ, बादर गरजत हे, सावन भादो सही पानी पूरा आथे नी, तइसने गिरे लग। ता सावन आयो। हाँ, बादर बिजली मारे लग गे। गंगा गिरत हे, आँखी कान मुंदा गे ददा भागीरथी के। जइसे गंगा आइस हे, जम ले सकलिस अउ कोचक दिस गा। गंगा जटा म समा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बूंद भर पानी धरती म गिरतिस। हाँ, शिव जी जाके बइठ गे, भागीरथी आँखी उघार के देखथे, ये दे, ये दे, कते डहर चल दिस कहाथे। बा, देखिस शंकर जी जटा ले फीजे नइ हे जटा। अरे पानी में हमातिस त फीजतिस नी। एक बूंद, अब पानी दिखिस नहीं ना, जटा फीजिस नहीं दादा। गंगा उहां घूमत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागीरथी उतर गे, खोदरा देखत हे, कते कर भोंगरा हो गे रे। एकरे सेती गंगा केहे रिहिस एकर बुध में झन रबे कहिके। अब आँखी कान मूंद के बइठ दिस। हाँ, कहाँ चल दिस गंगा? देखिस त उहाँ बूंद भर पानी नइ गिरे हे। धरती में एक बूंद पानी गिर देतिस, नइ गिरे हे ददा। गंगा ल समेट दिस कहाँ जटा में, एकरो जटिल, हाँ, जटा ए, गंगा घूमत हे, आई, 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 कते डहर जांव दाई कहि। नदिया भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका जटिल जटा हे शंकर जी के। कइसे? आजकल कई झन जटा राखे। वाह, मोर शंकर जी प्रगट होहे कथे। चल तो एक गिलास पानी रोक के बता दे। हैं? वो एक कप पानी रोक दिस, मैं गुलामी कर दूं मैं। अउ शंकर जी जटा, वो गंगा ल पूरा रोक दिस, जटा फिजिस नहीं ना, एक बूंद पानी दिखिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा, एको कनिक पचपचातिस गा। अइसे जटा हे शंकर जी के हे ददा, गंगा थर खा गे, एती तेती घूमत हे, आई, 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 कति डहर जांव दाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? भागीरथी कथे, प्रभु, ते रोकहूं केहे रहे, अउ कइसे नइ रोके? अरे रोके थों रे। त कइसे एको जगह नइ फिजे हे? कथे, गिरही त तो फिजही, त कहाँ हे? वो तो जटा में। अइसे किहिस त भागीरथी कथे, वाह प्रभु, अइनी, ते बड़ा लीलाधारी आ, वो जटा असन, हाँ, गंगा ला, हाँ, गंगा ला कोई विष्णु जी नइ रोके सकंव किहिस, ब्रह्मा नइ रोके सकंव किहिस, तेला ते रोक दे अउ तोर जटा नइ फिजे हे। त गा, भोले तेरी जटा से भगवान की जय। सुंदर। उही दिन ले शंकर जी के नाम गंगाधर होगे। प्रेम से बोल गंगाधर महाराज की जय। त जटा म धरेच रबे, त मोर पुरखा थोरे तरही महाराज। अइनी, अब गंगा के अहंकार तो खतम होगे, कृपा कर देते मोरो ऊपर। तीन-तीन पीढ़ी ले तपस्या करे हंव, अउ धरती प्रवाहित नइ होही तब कइसे बनही? तब शंकर जी महाराज वो जटा ले कनी खोलिस पुंदी ल, उही डहर ले अकबका के गंगा अतका ल निकालिस गा, मुड़ी अतका ला, अउ उही डहर ले कुड़किस, अई हम अकबका गे रहेन दाई कथे, ले ना। तोला तो रोकइया नइ रिहिस का कोनो? कइसे? उही डहर ले कुड़किस त टुल्लू पंप सही फेंकत। उही बोहइस नहीं, तिही में पितृ तर्पण करिस। कोन हा? भागीरथी। 60,000 पुरखा उही गंगा तर्पण में तरिन हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, कइसे? वो दिन ले शंकर जी के नाम गंगाधर होगे। प्रेम से बोल गंगाधर महाराज की जय। गंगा ओकर जटा म निवास करे हे, अब उही निकाले हे, तब एका कनी पुरकत हे, तेमे दुनिया चलत, उही म परलय हो जात, अउ सबो ल खोल दिही त एको झन बांचबो? तर्पणे करइया नइ रबे, ते कोन ला तर्पण करबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, एकर सेती ओला महाकाल कथे, उही प्रलयकारी। कइसे? हाँ। सृजन कर्ता ब्रह्मा, पालन कर्ता विष्णु अउ संहार कर्ता शंकर जी महाराज। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।